बाबूजी के गोरे लगो। प्रभात कल सांझ कहाँ छलै रात भर रे? है लड़की के करे? ई मुन्नी के वहाँ अपने दोस्त रमाशंकर के लड़की के। बाबू हमें ये लड़की से बियाह कर लिया। अच्छा तो रमाशंकर के लड़की का भगा के बियाह कर लेना? हाँ बाबू। जो बेटी जो अपनो घर जो घर तीर कमान से निकली गेले ससुर जी। हाँ ई की बोली रहलो छौरा? सुने बेटा अभी तोरो उम्र नहीं छो शादी करेला। अरे कमाबे कहीं नौकरी करे। अरे ये करहाव से बढ़िया लड़की तो तोरा करी के। नहीं बाबू एकरा बिना हम नहीं जिए पारबे, ये हमरा जान छके। बाबू सुने बेटा अपनो एक ठो छोटा रंग के घर छो, एकटा चौकी छो, ओकरा हम दू व्यक्ति तो हो दूटा बुढ़ा बुढ़िया छियो, एकटा भाई छो, बोले कहाँ रह भाई? हमें दोनों जीव चौकी सुती रहबे, तो मैयो नीचा में सुती रहियो आ भैया मचानी सुती रहते। वाह बेटा वाह, वाह रे कल जुगिया बेटा, वाह रे कल जुगिया बेटा। हाँ पाली पोसी के तोबर के खड़ा कर लियो यहाँ बोलल रे। की होले बाबू? हाँ भोरे भोर उठी सुती हल्ला कथी छिकै? बाबू ई पर्वतबा तो कहना डोटी रहलो छो। की बोले छे बेटा? यहाँ पर्वतबा तो अपनो सबके नाक कटा देलको। रमाशंकर के लड़की के भगा के ले आनले छो शादी करी के। कत्तो बड़के अन्याय करलको, समाज में मुंह देखाय लायक नहीं रहलिए। तो बड़ो भाई छे तोरा तो ढेर अभी शादी करले छी, यहाँ है की अन्याय करलको। जो रे पर्वतबा जो हमरो ने लाज रखला। भैया ई मुन्नी के हो? मुन्नी रहो या चुन्नी जो ओकरा बाबू यहाँ पहुँचा दे। भाईजी हमें कोनो सामान नहीं छिके जे वापस चलो जेबे, हमें अब यहीं रहबे और यह हमरा घर छिके, हम यहीं रहबे। बाबू ई लड़की बड़ा खतरनाक छौ, समझाबो एकरा समझाबो। की बोले छे बेटा, की बोले छे कि खतरनाक छे? अरे समझते समझते थकी गेलिए ये बच्चा के, लेकिन मानिए नहीं रहलो छे। एक बात बोली हाँ, रमाशंकर बाबू को फोन करे छी। रमाशंकर बाबू के कही दो कि ओकरो लड़की भागी के अपना घर आबि गेलो छे। हला भैया ई भागी के नहीं लो छे, एकरा बियाह करनो न छिए। घनश्याम बाबू के फोन की बात हुआ पारे छो? प्रणाम घनश्याम बाबू। रमाशंकर बाबू की हाल समाचार छे? अरे तो हमरा यहाँ जल्दी से आबो, बहुत जरूरी काम छे। की बात हो गेले? की भे गेले? सब काम छोड़ी के आबो, बहुत जरूरी काम छे। अच्छा ठीक छे घनश्याम बाबू, हम तुरंत आबै छी। ठीक छे। प्रभात ई बड़ा गलत बात छो, लड़की का घर पहुँचा था। भैया बाबू के समझाबो ना। थप्पड़ मरबो थप्पड़। बाबू अब हम घर में नहीं रहबो, अब संभालो तो हम जा छी बाहर। मुन्नी ई सब एनाहे बोले छे, तो थकी गेलो बो घर जा आराम करो। थकी गेलो छिए, बड़का पहाड़ तोड़ी गेलो छे, थकी गेलो छिए। की होले घनश्याम बाबू? हा आबो रमाशंकर बाबू, आबो आबो बैठो बैठो। खुश रह नुनू खुश रह। की बात छले एकदम फोन पे हड़बड़ा देलिए? एना कोन बात हो गेलै जे बोलिए? की कही हम, प्रभात न भागी शादी करी लेलकै। भागी ब्याह करी लेलकौ? घनश्याम बाबू तोरो लड़का हाथ से बाहर चली गेलो छौ। पहिने तो पूरा बात सुनी ला रमाशंकर बाबू। घनश्याम बाबू अब सुनै की बात रही गेलो छे? अच्छा संस्कार नहीं दे की नतीजा छेकै। तोरा छौरा ने ऐरा गैरा सड़क छाप लड़की के उठा के घर के अंदर आनी लेलकौ। उह छी छी छी, भगवान एहनो औलाद के खड़े नहीं दे। उह छी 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 छी। पहिने तो पूरा बात सुना रमाशंकर भाई। घनश्याम बाबू सुनै के कुछ नहीं रही गेलो छे। अगर समय रहते अपने अपनो बच्चा के अच्छा संस्कार देतिए। तो हाय दिन देखल नहीं पड़ती है। ई अच्छा संस्कार जे नहीं देलिए ओकरे नतीजा छके। अरे पहले पूरा बात तो सुनो रमाशंकर भाई। घनश्याम बाबू एम हम पूरा बात की सुनबे? भगवान एना औलाद के खरे नहीं दे। छी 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 नाक कटी गाँव तोरा मोहल्ला में घनश्याम बाबू। छी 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 छी। पहले रमाशंकर बाबू हमरा बात तो सुनी लिए। अपने के लड़की, अपने के लड़की की हमें अपनो लड़की के एनो संस्कार देने छियै घनश्याम बाबू कि हमरो लड़की हमरो बगैर आज्ञा के मुंह तक नहीं धोइ छै। नहीं अपने के लड़का के तरह नहीं हमरा लड़की पर उंगली उठाए छियै। अरे पहले पूरा बात तो सुनो। मुन्नी मुन्नी तंटा बाहर आ बता। मुन्नी ई तो हमरो लड़की के नाम छिकै। अच्छा हमरो लड़की के नाम रखी से कोई हमरो लड़की के तरह चरित्रवान गुणकारी संस्कारी नहीं हो जेता? भगवान एनो लड़की सब कह दे। हैं घनश्याम बाबू ई लड़की के शकल ते हमरो बिटिया मुन्नी से मिले छे हो। शकल ही नहीं, अपना बेटिया मुन्नी ही छके। अइहा रे प्रभात अइहा है त खैर रमाशंकर बाबू की भगरे रमाशंकर बाबू, रमाशंकर बाबू, रमाशंकर बाबू। बदली रहलो छे आबो हवा, बदली रहलो छे इंसान, एक दूसरा पर व्यंग कसै छे, नहीं छे अपनो कोई पहचान। हम गीतकार चंद्रकांत मंडल अपना सबके हार्दिक स्वागत करै छी। ई फिल्म के माध्यम से समाज के अच्छाई और बुराई के उजागर कर लगलो छै। फिल्म के माध्यम से देखलिए कि केना लोग एक दूसरा पर व्यंग कसै छै। अगर ई वीडियो पसंद आवे जरूर लाइक और कमेंट करिए। जय अंगिका, जय अंग प्रदेश।